मार्केट रईस तालिब हुसैन नायरी जो जी तकरीबन 2 महीननि में असां इहा शटरिंग कई आहे जी ऐं उन में सरियो ॿधो आहे शटरिंग कई आहे तकरीबन छत 6000 फुट स्लेब अथसि डिज़ाइन विज़ाइन सां ऐं माप टोटल तकरीबन 10,000 फुट जी आहे 12,000 फुट छत आहे ऐं हिन में 500 खां 600 बोरी सीमेंट ई लॻंदी ऐं तकरीबन 10-10.5 टन सरियो लॻी चुको आहे ऐं अलाह जी महिरबानी सां अॼु ख़ैर सां भराई शुरू कई आहे अलाह कंदो त असां शाम ताईं 5-6 बजे ताईं भराई फाइनल करे छॾींदासीं। महिरबानी।